उठाइए ना। हेलो। आत हस नहीं नाना? हाँ, बस अब निकलने वाला हँव। उठाइए ना। हाँ, बस ये तो मैं रास्ता में हवँव, बस ये तो मैं पहुँचने वाला हूँ। बस वइसने बस कहत रह तैं हा। 5 मिनट कहत कहत वही 1 घंटा हो गे, बस वइसने कहत रह। अब कति जग पहुँचे हस गा? 5 मिनट के हे रास्ता तोर घर। कइसे करथस रे? 5 मिनट कहत कहत वही 1 घंटा हो गे, बस वइसने कहत रह। खुशी रहो। काय फेंकाई चलत हे कहत हन गा? अहो, मैं कहाँ फेंकाई वैकाई वाला काम करथँव वो? तुमन खाली अइसने बोलथव। दुनियादारी छोड़ गा, राखी बांधन तेकर पैसा बर आहन। बड़ी अच्छी बात कही। अभी मजा आएगा ना भिड़ू। देखो, आज तो नहीं हे, लेकिन काली तुमन ला फरक निखाय मैं दे दूँ। तोर तो खाली अइसनेच कहई हे गा, काली काली कहत 5-6 दिन हो गे। अब वो 4-5 दिन हो गे तो एक दिन अउ नहीं रुक सकव वो नोनी हो? ओकर सेती मैं राखी नहीं बांधव कहत रहेंव गा तोला, तम ती के बांध देन बहिनी, बांध देना, मोर एको झन बहिनी नहीं हे, पैसा नो। मन भाई भाई हाबन कि क्रो कस करत रही। देख, वो का हे नोनी, कभी कभी ना पैसा रहते हुए भी पैसा नहीं रहा, अउ पैसा नहीं रहते हुए भी रह जाथे, लेकिन नहीं रहा, तेकर सेती मैं हा आज नहीं हे, त मैं हा काली दे दूँ कहत हँव। का तोर आदत इसने हे, तभे तोला कोनो पसंद नहीं करे। हाँ गा, सही बात हे, सगा सोदर मन तभे तोला पसंद नहीं करे। तोर हाथ ओतका पार लाग गे, फेर कोनो सगा सोदर ह तोला फोन नहीं करे, तोर आदत के देख के। तुमन कइसे बात करथव नोनी हो? देख, अभी तो फोन आ। उठाइए ना। हेलो, हाँ, अब ठीक हो गे हे। वो एक हफ्ता ले ज्यादा हो गे। वो साले वो गाय ह थोड़ा से सींग में हे कर दे रहिस हे, इही नाम से वो साला थोड़ा से हे हो रहिस हे। अब ठीक हो जाही, ओकर टेंशन मत ले। दिखला तो कौन सा गाय? ये फंस गया सीएम। साहू जी, आपके मोबाइल का रिचार्ज खत्म होने वाला है। ज्यादा जानने के लिए 1 दबाएं और ज्यादा जानने के लिए 2 दबाएं और ज्यादा जानने के लिए 3 दबाएं। इही कंपनी वाला हा तोर सगा सोदर हे गा? देखे नोनी हा, कंपनी वाला तक मोर पहुँच हे। देखत हे, जियो कंपनी के मालिक कोन हरे, देखत हे? मोर कर का चीज नहीं हे, का चीज हवय अउ का चीज जरूरत होही, एकर सब के फिकर ओतेक बड़ आदमी रखे के सगा सोदर के बात करथे। बोल तो रे, काय काय कहाथे सुनबो। हमन तोर का फिकर करबो गा? 6 महीना में एक घो रिचार्ज करवाथस। ये कंपनी वाला मन घलोक नहीं जाने गा, कभी कभी कुछ भी बोलत रहिथे। ये सब पता है। दुनियादारी छोड़, राखी बांधे तेकर पैसा ल दे, देना हे दे। तोर वीडियो ल वायरल कराना हे त। अरे सतिंगा, तोर वीडियो वायरल नहीं होवत। तुमन कइसे बताथव नोनी हो? 2 महीना रुक मात्र, पानी म आगी नहीं लगा दिही तब कहिबे मोर वीडियो मन। ए तो दो दो चार हो गे गा। अच्छा दुनियादारी छोड़, तुमन एक काम करो, अभी मैं तुमन ला 40 रुपया देवत हूँ, अउ मोर वीडियो जहाँ वायरल होई, मैं तुमन ला एक एक झन ला 200-200 रुपया दूहूँ, ठीक है? ए ले, बांट लो चारों। 20 मोर, अउ 20 तोर, तुमन ठेंगा निकला। हाँ, हमन ला दे दे। नहीं, दे दे, दे दे, दे दे, मोला कंजूस मत कर। नाटक मत कर, नाटक मत कर। नहीं दे, मतलब नहीं दे। हमन कहीं नहीं देवन हम। झगड़ा लड़ाई में काकरो नहीं बने नोनी हो, तुमन इसनेच करथव, तुमन दिमाग खराब कर देथव मोरो। ए नोनी हो, तुमन झगड़ा होहू तभे बनही वो। हमन ला देख, दोनों बहिनी कइसे प्यार करत हन तेन ला।